जय गोर, जय सेवालाल, जय लाखा गोर। मार सगासेण गणगोत भाईयो, आयवाळे फेब्रुवारी मिनार माई 10 तारखेन 2025 न दन सोमवार येरवाडार माई, पूना जिल्हार माई येरवाडा आत जे आपण सद्गुरु सेवालाल महाराजेर क्रांतिकारी पुतळा हुबो कररेचा, ये पुतळान काही समाजकंटकेर लोक आणि काही गोर समाज माईर बी लोक यात ये पुतळान हुबरी चाय करन विरोध कररेच। इरे सारू गोर सेना वडीती गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण येर नेतृत्वेर माई आपण पुनारे माई येरवाडा आत जन आंदोलन ई मोर्चा निकाळरेचा। तो सारी गोर भाईन विनंती छ, महाराष्ट्रार शेष गोरमाटीन विनंती छ, मारो जाच भाईयो, आणि पुना जिल्हा बी जत जत गोरमाटी रेरेचो, सेवन एक दन तमार हमार गोरूर बापे सारू, तमार हमार आदर्श सद्गुरु सेवालाल महाराज सारू, ये जगे माईरो पहिलो पुतळा हुबररोच। भाईयो, तमार हमारो बी आदर्श कसो रही चाय, आयवाळे पिढीन ई बी वात समजी चाय, केताणी आपण गोर सेना वडीती 10 तारखेन परभाती 10 वाजता ई जन आंदोलन मोर्चा रेवाळो छ। तो पुना जिल्हार माई से टोटल गोर भाईन विनंती छ मार भाईयो, स्वाभिमानी गोरमाटीन विनंती छ, तमार हमार विश्वेर माई, ये जगेर माई जत बी एक गोरमाटी राचा, एरो सेरो आराध्य दैवत तमार हमारो सद्गुरु सेवालाल महाराज, येरे सारू एक दन आपणे समाज सारू, जाते सारू, आपणे भगवाने सारू, आपणे नायके सारू, आपणे मुख्या सारू, सद्गुरु सेवालाल महाराज सारू, आपणे मोर्चा, जन आंदोलन मोर्चा छ। तो सारी गोर भाईन विनंती छ, एक दन एर काम धंदो छोडताणी मार भाईयो, स्वाभिमान जगाय सारू, काही समाजकंटकेर हाई पुतळा न हुबो ही चाय, केताणी लोक विरोध कररे छ। तो ये जगे माईर पहिलो पुतळा हुबो रोच, तमेन हमेन एक खुशीर वात छ, एक आनंदेर वात छ भाईयो। तो आयवाळ दने परी घणो मोटो काम हेवाळो छ। एरे सारू तमाम पुरे महाराष्ट्रार गोरमाटी आणि जे पुनारे माई रच, हर कोना कोना, हर एरियार माई, गल्लीर माई जत बी गोरमाटी रचो भाईयो, एक दनेरो आपण ई मोर्चा छ 10 तारखेन परभाती 10 वाजता येरवाडार माई से गोर भाई आयो केन तम सवेन विनंती कररेचा। जय गोर, जय सेवालाल, जय लाखा गोर।